अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी वकफ़ा व सलामुन अला इबादिल्लाहिल्लज़ीना इस्तफ़ा अम्मा बाद। फ़ौज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद। मा आताकुमुर रसूलु फ़ख़ुज़ूहु व मा नहाकुम अन्हु फ़न्तहू। अन इब्न अब्बास रज़ियल्लाहु अन्हुमा अन्न रसूलल्लाहि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़ाल लव युअतन नासु बिदाअवाहुम लअद्दअ रिजालुन अम्वाल क़ौमिन व दिमाअहुम लाकिन्नल बय्यनतु अलल मुद्दई वल यमीनु अला मन अनकर औ कमा क़ाल अलैहि सलातु वस्सलाम। रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली व रब्बि ज़िदनी इल्मा वल्हिक़ना बिस्सालिहीन आमीन या रब्बल आलमीन। मुअज़्ज़ज़ सामीन मुनाज़रीन किराम, अरबईन नबवियुक हदीस नंबर 33 कोर मे तुंदिस खिदमतस मज तिलावत। यह सिलसिलवार दुरूसन हंस कड़ी और यथ दरसस अंदर युस हदीस शरीफ में तिलावत कोर अच रावी हज़रत अब्दुल्ला बिन अब्बास रज़ियल्लाहु अन्हुमा। इहुंद युस तारुफ सो आव यमे किताब हिंदिस दरस नंबर 19 मज तफसीलन तारुफ ज़िमनन कर बह याद दहनी ताज़ करने खतर कह चीज़ अमे हवाला तुंदिस खिदमतस मज पेश। यह हज़रत अब्बास रज़ियल्लाहु अन्हु फ़र्जंद अर्जुमंद यमन पैदाइश सपदे हिजरत नबवी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ब्रोह 3 वरी। रूद पन्ने वालिद माजदा सत यमो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे ईमान ओनमुत मक्का से अंदर और हज़रत अब्बास रज़ियल्लाहु अन्हु ओन पान ईमान फ़तह मक्का कह वक्त ब्रोह, मगर चूँकि यम पन्ने माज सती तो लिहाजा म्यूल उमन कलम बिल्कुल इब्तिदासी मज यमो पन्ने ज़ुबान मुबारक सत अम चीज़ वारियान जहान सराहत करमज। हिजरत पत आई रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हंदिस बारगाहस मज सठा कम उम्र इहंस दिलचस्पी इहंस फामो फरासत वुचित कोरमन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुआ और अम दुआच बरकत यह कि बड़ कलील मुद्दतस मज आव यमन खताब दिन हिब्रुल उम्मा। हज़रत उमर फारूक रज़ियल्लाहु अन्हु यम सात खलीफ बने यम अमूर खिलाफतन मज हज़रत अब्दुल्ला बिन अब्बास सत मशवर करा। हालांकि अम सात उम्र हज़रत अब्दुल्ला बिन अब्बास रज़ियल्लाहु अन्हुमान हंस 15 वरी 16 वरी 17 वरी नौजवान, मगर अम पायुक इंसान कि हज़रत उमरस हूँ शख्सियत उमन खिलाफत कन मामलन मज मशवरन मज शरीक करा। बल्कि अगर यह वनो कि हज़रत उमर फारूक रज़ियल्लाहु अन्हु हंदिस शूरास मज युस कम उम्र तरीन साहब सब शामिल सो हज़रत अब्दुल्ला बिन अब्बास रज़ियल्लाहु अन्हु। यमो युस रवायत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से निश करमच मरवियातन हंस तादाद 1760 अहादीस यमो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निश रवायत करमच। हालांकि युस उमन वक्त रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से गुजर सह कलील मुद्दत। बल्कि यम सात रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यम दुनिया रुखसत सपदे हज़रत अब्दुल्ला अम सात कैंसन रवायतन मज 14 वरी कैंसन मज 15 वरी। तम बावजूद ईचा कसीर तादादस मज रवायात यह रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तम दुआच बरकत युस इंदिस हकस मज करना आव। यमो 1760 हदीस शरीफों मज 75 हदीस शरीफ यम मुत्तफ़क़ुन अलैह शान बुखारी शरीफस तो मुस्लिम शरीफस अंदर मौजूद। सिर्फ बुखारी शरीफस मज अम अलाव 18 रवायत और मुस्लिम शरीफस मज 19 रवायत यमो 75 रवायतों अलाव। तो यमन सपदे वफ़ात 59 हिजरी मज ताइफस मज। तो बाकी युस इवन तफसीलन तारुफ गुजराव यथ मज तमाम चीज़ आय जिक्र करना दरस नंबर 19 अमे हवाला अक फिर बे बोजन कोशिश करें तो यह साहब सब गई इंशाल्लाह जहन मज ताज़। तो युस रवायत यत बयान आय करना यह तखरीज सही बुखारी हदीस नंबर 4552, सही मुस्लिम हदीस नंबर 1770
मुस्नद अहमद हदीस नंबर 3168, सुनन तिरमिज़ी हदीस नंबर 1342, सुनन अल कुबरा लिल बैहक़ी हदीस नंबर 252, तो इमाम नबवी अलैहि रहमान यत युस अल्फाज इस्तेमाल कर्मित सुनन बैहक़ी हिंद अल्फाज अमुक कह हिस्स बुखारी मुस्लिमस मज ते दर्ज। तखरीज युस मे बयान कर अत मज आव बुखारी शरीफ, मुस्लिम शरीफ, मुस्नद अहमद, तिरमिज़ी शरीफ, चूँकि यह उसूली हदीस तो लिहाजा अमिक अल्फाज तत इन रवायतन मज मौजूद, तो तमन दिमो नज़र दिन करो तमन कुन कोशिश ताकि यह मजमून गए सान जहन मज असल पे ताज़। दावा ईमान यकीन पस कि दीन इस्लाम मुकम्मल ज़ाबित हयात, यह इंसान सद ज़िंदगी प्रथ कुन शोबस मुतलिक रहबरी तो रहनुमई करान। अत दीन इस्लामस मज पे इबादतन खतर उसूल तो कवानीन तो जवाबित मुतयन तो लगे बंदे कवानीन आमद जिक्र करने। इथे पे मामलातन हंदिस बाबस मज अल्लाह ताला सुंद रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कह उसूल तो ज़ाबित मुकर्रर करित गमत। चूँकि इंसान यह अकिस तथ सोसाइटी मज रोजान, बल्कि यह आमुद बनाने सोसाइटी मज रोजन खतर, और सोसाइटी मज यम साथ रिश्त अकिस सत जुड़ा वारिया कम्प्लेक्स रिश्त, कम्प्लिकेटेड रिश्त। अत इख्तलाफ बहरहाल गुंजाइश मौजूद। यह लकट पायुक इख्तलाफ आसा, यह बड़ पायुक इख्तलाफ आसा, यह दोन फर्दन दरमियान इख्तलाफ गसा, यह दोन कौमन दरमियान, दोन जमातन दरमियान इख्तलाफ गसा। बहरहाल इख्तलाफ गुंजाइश प्रथ कुन जाए मौजूद। फितरत मुख्तलिफ तबीयतन हंद इंसान, मुख्तलिफ जहनन हंद इंसान, मुख्तलिफ फिक्रन हंद आसन इंसान, तो लिहाजा अत इख्तलाफ गसन यह फितरी कत। तो इख्तलाफ ये सोसाइटी मज गस समाजस मज गस इख्तलाफात कित पे इन दूर करने, इख्तलाफात निश कित पे यह दोन इंसानन दरमियान फैसला करने, दोन जमातन दरमियान फैसला करने, दोन सोसाइटियन दरमियान फैसला करने, दोन अकवामन दरमियान फैसला करने। यह हदीस शरीफ अम हवाले अख उसूली हैसियत थमा। यम सात इख्तलाफ गस, इख्तलाफस अंदर पत यम सात फैसला आस करन कंस इंसानस, सह कमन बुनियादन पे कर फैसला। मतन हदीस शरीफुक हज़रत अब्दुल्ला बिन अब्बास रदियल्लाहु अन्हु रवायत करा अन्न रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़ाल कि रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो लव युतन नासु बिदावाहुम, अगर से लूकन सिर्फ इहंदिस दावा किस बुनियादस पे चीज़ इन दिन, यानी यम चीज़ दावा तुम कर यह मून यह सोन, अगर सिर्फ दावा किस बुनियादस पे लूकन दिमो चीज़, तेल क्या गस लअद्दअ रिजालुन अम्वाल कौमिन व दिमाअहुम, तेल लागन लुख कर अकिस मालस मुतलिक तो दावा, बल्कि अकिस खूनस पे कर दावा। तेल अगर दावा यूत सठा आसि, तेल युस दावा यम चीज़ कर तमिस सह दिन। और अत नतीजस मज क्या गस ये समाजस मज यम हालात पैद गसन ये सिर्फ दावा किस बुनियाद पे चीज़न हवाल करना, यह समाज तो सोसाइटी गस अनारकी हुंद शिकार। अत गस सो माइट इज़ राइट यह वैन किस समाजस मज चलान। मगर चूँकि दीन इस्लाम रहमतुक दीन, यह इंसाफस तो अदलस पे मबनी दीन, अम उसूल दी तम इंसाफस तो अदलस पे मबनी उसूल। तो सोन दीन कोशिश करान हतल इम्कान समाजस तो सोसाइटी मज अदलो इंसाफ और अमन अमान कायम कर। तो ये रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमामा अगर हसा इंसानन अगर लुकन इंदिस दावा पे दिमो चीज़, तेल गस प्रथ कह दुयम इंसान खड़ा त्रेमिस मुतलिक, प्रथ कह चूरिम इंसान गस पंचमिस इंसानस मुतलिक खड़ा, अमिस अथस मज युस चीज़ वत पकुन कह इंसान कर दावा यह मून। मगर शरीयतन कोर मुतयन लाकिन नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दिवान पत उसूल अख अल बय्यनतु अलल मुद्दई वल यमीनु अला मन अनकर। दलील दिन यमिस इंसान युस दावा कर यह मून चीज़, सपोज बह दिम मिसाल यह मेनिस अथस मज आला योर आ ब्याख नफर अम कोर दावा यह मून मोबाइल उस अमिस शख्स अथस मज अथुस मालिक बह, यह त्रेमिस नफरस नश फैसला नीन सह कित पे कर फैसला, तमिस दुत शरीयतन उसूल अख। फिलहाल यह चीज़ यम सिंदिस कब्जस मज यी मिल्कियत अम सजी तस्वर करना तोतान योतान न दावा करन वोल दलील फराम कर। दलील आसन ज किस्मिक, या अमिस गवाह अन पन्निस दलील मज, या अमिस कह डॉक्यूमेंटल प्रूफ दिन से ये मोबाइलस आस कुन जाय बिल इन सह आस मेनिस नावस। अगर दावा करन वोल शख्स दी साबित कर यह आल माने नावुक अथस डॉक्यूमेंटल प्रूफ ये
یی أمِس سوال کَرنہٕ یا یہِ کَرِ گواہ زٕ پیش تِم گواہ اَپُز وَننا تِم پوٚز وَننا اٮ۪پاٹ فرٛام دیٹ تَتھ کَرِ یُس تَمہِ ساتہٕ ایجَنسی آسہِ یُس اَتھ ڈیٖل آسہِ کَران کوٹ آسہِ ہا بیٚیہِ کانٛہہ آسہِ ہا سُہ کَرِ تِم دعوا تہٕ دٔلیٖل کَرِ سُہ چَک اَتھ دی سُہ فٲصلہٕ بہٕ چھُس اصوٗلٕچ کَتھ کَران اور ییٚمہِ ساتہٕ اَکھ اِنسان دعوا چھُ کَران پَتہٕ ہیٚکہِ نہٕ یہِ دٔلیٖل فراہم کٔرِتھ کینٛہہ چیٖز بَنیٛا نہ مُتنازع وۄنۍ کیٛاہ چھُ ییٚمِس نِش نفرَس نِش یہِ چیٖز چھُ سُہ کِتھ پٲٹھۍ بَچاوون نۄقصان نِش تٔمِس خٲطرٕ ووٚن شریعتن وَل یمیٖنُ علی من انکر ژٕ چھُکھ کَران اِنکار نہ یہِ نہ حظ چھُنہٕ چون کینٛہہ ژےٚ کیٛاہ چھُے تیٚلہِ فرض ژےٚ پٮ۪ٹھ آو کَرنہٕ ژٕ ہسا ہاوَکھ قسم قسمَس سۭتۍ سۭتۍ یُس چیٖزَس پٮ۪ٹھ چون قبضہٕ چھِ یہِ چھِ شریعتن ویلِڈ یہِ قبضہٕ یہِ چیٖز یی چٲنۍسٕے قبضَس منٛز دِنہٕ یہِ چھُ اصوٗل اَکھ ییٚلہِ سماج تہٕ سوسایٹی اَتھ اصوٗلَس پٮ۪ٹھ پَکہِ زندگی ہِنٛدِس پرٛٮ۪تھ کُنہِ معاملَس منٛز کانٛہہ اِنسان کَرِ دعوا کُنہِ حقُک مثلاً یہِ حظ دارِ مےٚ رۄپیہِ 1000 بہٕ کِتھ پٲٹھۍ مانو یہِ چھُ پوٚز وَنان أمِس چھُ ڈاکمٮ۪نٹَل پرٛوٗف دیُن یا چھُس گواہ دیُن بہٕ کَرٕ یورٕ اِنکار بہٕ نہ حظ دارنہٕ أمِس 1000 مےٚ چھُنہٕ گواہ تہٕ ثبوٗت دیُن کینٛہہ بٔلکہِ مےٚ آو وَننہٕ ژٕ کَر سا قسم وۄنۍ چھُ سوال اَکھ اِنسان ہیٚکہِ قسمَس منٛز اَپُز یور ٲسِتھ اَکھ اِنسان ہیٚکہِ دعواہَس منٛز اَپُز یور ٲسِتھ یہِ کَرِ فیک گواہ پرٛوڈوٗس یہِ کَرِ اَپٕزۍ ڈاکمٮ۪نٛٹٕس پرٛوڈوٗس کُنہِ کوٹَس نِش کٲنٛسہِ اِنسانَس نِش اَمہِ خٲطرٕ چھُ اَسہِ یقیٖن تہٕ پَس کہِ یِم چیٖز ہٮ۪کَن صرف دُنیاہَس منٛز چٔلِتھ دھوکہٕ اَپُز اَکھ أکِس اَمہِ اندازٕ نۄقصان واتناونٕچ کوٗشِش یا اَکھ أکِس پٮ۪ٹھ حٲوی گژھنٕچ کوٗشِش یہِ ہیٚکہِ دُنیاہَس منٛز گٔژھِتھ قسمَن متعلق تہِ گژھِ پرٛژھٕ غٲر اور بٔلکہِ شریعتَس منٛز چھِ اَسہِ الگ سے حُکُم آمُت دِنہٕ شہادت زوٗر اَپُز گوٲہی اَمہِ نِش مَنع چھِ حرام یہِ چھُ مُسلِم سماجَس منٛز ییٚتٮ۪تھ ایٖماندار اِنسان آسان ییٚتٮ۪تھ کلمہٕ پَرن وٲلۍ اِنسان آسان ییٚلہِ تِمَن یِتھۍ معاملات پانہٕ ؤنۍ پیش یِن اَتھ دیُت شریعتن یہِ سۄنہری اصوٗل اَکھ کہِ یُس اِنسان کُنہِ چیٖزَس متعلق دعوا کَرِ تٔمِس چھُ لٲزِم سُہ کَرِ پنٛنِس دعواہَس متعلق دٔلیٖل پیش دٔلیٖل ہیٚکہِ 2 قٕسٕم ٲسِتھ یا آسَن أمِس نِش گواہ یا آسہِ أمِس نِش کانٛہہ ڈاکمٮ۪نٛٹ تہٕ معاملاتَن ہٕنٛدۍ حِساب چھِ شریعتن گواہ کٔرمٕتۍ مُقرر مثلاً کُنہِ معاملَس منٛز چھِ 2 گواہ ضوٚرَتھ کُنہِ معاملَس منٛز چھُ اَکُے گواہ تہِ چلان مثلاً اگر عام معاملہٕ چھُ لین دینُک معاملہٕ چھُ اَتہِ چھُ اَکھ مرد یا اگر اَکھ مرد آسہِ نہٕ تیٚلہِ 2 خواتیٖن یِتھَے پٲٹھۍ اگر وۄنۍ کٲنٛسہِ اِنسانَس عصمتَس متعلق دعوا گژھِ کٲنٛسہِ ہِنٛدِس عزتَس متعلق دعوا گژھِ تَتہِ چھِ شریعتن ووٚنمُت 4 گواہ گژھن آسٕنۍ بیٚیہِ یُس گوٲہی چھِ آمٕژ یُس تَتھ کرٛایٹیریا آمُت چھُ تھاونہٕ سُہ چھُ واریاہ مُشکل کرٛایٹیریا کیٛازِ تَتھ چھُ اَکھ اِمپاٹَنٛٹ چیٖز لگان اِنسان سُنٛد دعوا آسہِ تَتھ خٲطرٕ آیہِ 4 گواہ تھاونہٕ پَتہٕ اگر تِم 4 گواہ ناکام گٔیہِ سُہ دعوا ثٲبِت کَرنَس منٛز تِمَن چھِ شریعتن تیُتھُے سزا تھوٚومُت تہٕ عام معاملَن منٛز چھِنہٕ أسۍ مُسلمان یُس آز سماج چھُ یُس آز سوسایٹی چھِ اَسہِ چھِنہٕ یِم چیٖز روزان یاد کینٛہہ اَسہِ چھِ وٕنہِ کَتھ آسان وَننَے اَسہِ چھِ آسان قسم شوٗرمُت تھٲیِتھ شریعتن کَس ووٚن قسم ہاوُن کَس آو وَننہٕ ژٕ کَر گواہ پیش ژٕ کَر ثبوٗت پیش یِم اصوٗل چھِ بالایہِ تَک تَوَے چھِ أسۍ وٕچھان سون سماج یا سوسایٹی یَتھ منٛز أسۍ بَسان چھِ بظٲہِر چھِ یِم باسان لۄکٕٹۍ اصوٗل مگر یِم چھِ تِم اصوٗل یِمَن پٮ۪ٹھ مدیٖنٕچ سوسایٹی پَکان ٲس رَن ٲس کَران آز چھِنہ اِنسٲنیت حٲران پریشان أسۍ کیٛازِ نہٕ تِتھۍ ہٮ۪کان بٔنِتھ دراصل چھِ یِم لۄکٕٹۍ لۄکٕٹۍ اصوٗل یِمَن پٮ۪ٹھ سُہ سماج آو مُرتب کَرنہٕ سماج آو بَناونہٕ سماج آو ترتیٖب دِنہٕ تِمَن اِنسانَن آیہِ یِم اصوٗل سَمجاونہٕ تِمو اِنسانو کٔرۍ یِم وَژھِ ؤنجہِ یِم اصوٗل ایٚکسیپٹ ییٚتہِ کٔرِکھ نہٕ کینٛہہ بٔلکہِ تِمو وٲلۍ یِم پنٛنہِ زندگی منٛز تِمو پَکنٲو پَنٕنۍ زندگی یِمنٕے چیٖزَن مُطٲبِق تِمَن ییٚمہِ ساتہٕ ضروٗرت ٲس پٮ۪وان تِم ٲسۍ یِم اصوٗل فالو کَران بٔلکہِ زندگی ہِنٛدِس پرٛٮ۪تھ کُنہِ معاملَس منٛز شریعتِ اِسلامیَن یُس اصوٗل یِتھ پٲٹھۍ دیُت تِمو کوٚر سُہ اصوٗل تِتھَے پٲٹھۍ فالو تَوَے گٔے تِم تیٖتیٛاہ کامیاب أسۍ چھِ مانان اللہ تعالیٰ چھُ أسۍ چھِ مانان نٮ۪ماز تہِ چھِ اَسہِ مونوٗ روزٕ تہِ چھِ أسۍ چھِ وَنان حج تہِ گوٚو فرض کیٛازِ چکر چھِ لاران مگر ییٚمہِ ساتہٕ أسۍ معاملات وٕچھان چھِ پَتہٕ اَکھ أکۍ سٕنٛدۍ معاملاتَن منٛز چھِنہٕ أسۍ کٕہۭنۍ تہِ اِنسان اِلا من رحم ربی کھال کانٛہہ اِنسان یُس معاملاتَن منٛز مُسلمان چھُ یُس معاملاتَن منٛز مومِن چھُ اَدروایز اَسہِ چھُ فار گرٛانٹِڈ نیوٗمُت اَسہِ پَرِ نٮ۪ماز 5 شاید مۄکلے اَمہِ سۭتۍ حقوٗق العباد تہِ اَمہِ سۭتۍ مۄکلے حقوٗق اللہ تہِ نہ أمۍ چھِ 2 الگ الگ چیٖز حقوٗق اللہ ہَن آسہِ الگ حِساب حقوٗق العبادَن آسہِ الگ حِساب تہٕ یِم چیٖز یِم اصوٗل تہٕ قوانیٖن یِم ضٲبطہٕ چھِ یِہُنٛد تعلُق چھُ حقوٗق العبادت سۭتۍ اَکھ اِنسان بیٚکِس اِنسانَس سۭتۍ ییٚمہِ ساتہٕ روزِ سماجَس منٛز سوسایٹی منٛز اَتہِ چھُ بہتریٖن تعلُقات تہِ یِم ہٮ۪کَن کُنہِ ساتہٕ کانٛہہ خراب شکل تہِ نِتھ
शरीयतन तमाम चीज़न खतर रहनुमाई थमस कर रहबरी कर थमस अगर तुम अक सत बराबरी अगर तुम अक सत ताल्लुक ठीक आसन एम कत नहजस पे पकन अत कुछ पैटर्न गस आसन अगर कुछ जाए इख्तलाफात गई इख्तलाफात सनिस फितरतस मज एम गन तवे दुत शरीयतन इलाज अगर इख्तलाफ गस दोन इंसान दरमियान दोन दरन दरमियान दोन खानदान दरमियान तत हसा यम चीज़ फॉलो करें तमो उसूलों मुताबिक पन मामला तय करने कोशिश करें यम मामलात यमन उसूलन मुताबिक तयन कर तमन मामलातन हूँ हल नेरान क्या बहरहाल यम अल्लाह ताला सद मुतयन कर्मित उसूल यम अल्लाह ताला सुंद रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उसूल हेचनत गसान लिहाजा इमन मुतल्लिक कह यह चीज़ जहनस मज अन कि अत उसूलस पे पकित गस इंसान फेल तमिस ईमान इनकम्प्लीट तमिस ईमान तेल असल पे ओनमुत कह अल्लाह ताला दीन तौफीक यम चीज़ समझनस और बे दीन मजीद अम अलाव तम हवाल सह सोरी उसूली दीन समझन तौफीक वनस सानो जिंदगी मज रुखसत गोमुत गैब गोमुत अल्लाह ताला दीन अमुक एहया तौफीक पान ते अत पे अमल पैरा सपदन तौफीक और बाकियन तन वातन तौफीक और रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व आखिरु दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।